नमस्कार मी कीर्ती गायकवाड स्वागत आहे आपलं आय न्यूज ट्वेंटी चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या नागपूर वाहतूक पोलिसांचा कारभार एका दोन चाकी वाहनाची पाठवली गाडी मालकाला अशा अनेक गाड्या शहरात फिरत असल्याचे नाकारता येत नाही सावनेर येथील रहिवासी आकाश तेजसिंग सावजी यांना दिनांक एप्रिल चोवीस रोजी त्यांच्याजवळ असलेल्या बुलेट गाडीच्या नंबर एम एक चाळीस एझेड बहात्तर शून्य नऊची ची मोबाईल वर ऑनलाईन आली त्यांच्या दोन चाकी वाहनाच्या नंबरची ही चालान होती या चालान बरोबरच दोन चाकी वाहनाचे फोटो सुद्धा आले या फोटोमध्ये जी गाडी दिसत आहे ती गाडी शक्यतो होंडाची असून या गाडीवर एक युवक दिसून येत आहे या गाडीवर असलेली नंबर प्लेट आकाश याच्या बुलेटच्या नंबरची आहे या फोटोवरून उपरोक्त वाहन चालवित असलेले युवक अनधिकृत नंबर प्लेट बनवून शहरात फिरत असल्याचे सिद्ध होते वाहतूक पोलिसांनी या गाडीचा शोध लावून त्यांच्यावर योग्य ते कारवाई करायला हवी एका वाहतूक पोलीस कार्यालयातील अधिकाऱ्याने नाव न सांगण्याच्या शर्तीवर सांगितले की आरटीओ मधूनच एकच नंबरच्या अशा अनेक जणांना देण्यात येत असल्याचे निदर्शनास येत असून याचे प्रमुख कारण म्हणजे आरटीओ ऑफिस मध्ये दलालांचा वाढता हस्तक्षेप सोबतच वरील मोटरसायकल चोरीची असून बनावट नंबरची असल्याचे ही नाकारता येत नाही अशाच प्रकारची एक चालान काही दिवसा अगोदर सौ बोकडे यांना आली होती त्यांची पांढऱ्या रंगाच्या ॲक्टिवा गाडी नंबर एम एक चाळीस एवा एकोणसाठ नव्वद ची ही चालन होती परंतु सौ बोकडे या गाडी घेतल्यापासून कधीही नागपूरला गेले नसल्याचे त्यांनी सांगितले होते तर चालान सोबत आलेले फोटो काळ्या रंगाच्या व त्याच क्रमांकाच्या अँटिवाचे होते यावरून अशा प्रकारच्या डुप्लिकेट नंबर प्लेट वापरून अनेक गाड्या शहरात फिरत असल्याचे निष्पन्न होत आहे याचा शोध घेऊन वाहतूक पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई करायला हवी आणि ओरिजिनल गाडी मालकांना याचा त्रास व्हायला नको हे लक्षात घेतले पाहिजे सावनेर संवाददाता मुकेश झरबडेची रिपोर्ट एक हमारे साथ में है आकाश साव जी जो युवा व्यवसायी है उनके पास में एक बुलेट गाड़ी है जिसका क्रमांक है एम एच चालीस ए जे बहत्तर जीरो नौ इसके ऊपर में इन्हें एक चालान आया इस चालान के बारे में आप क्या कहना चाहिए आ, ये मैं दुकान पर बैठा हुआ था और मुझे ऑनलाइन मैसेज आया तब मैं ओपन करके देखा तो चालान आई चालान देख मैं घबराया तो उसमें पाया कि नागपुर में विदाउट हेलमेट कोई होंडा गाड़ी चला रहा है और सेम नंबर प्लेट पे चला है तो एक तो ये घबराहट हुई कि एक तो चालान है अमाउंट भी ज़्यादा रहता है आजकल और फिर जब उसका पता किया तो सेम नंबर प्लेट पे आदमी गाड़ी चला रहा है तो और ये गलत है इससे कुछ भी अगर कल को हुआ व्यक्ति अगर कुछ दुर्घटना या कुछ गैर चीज़ करता है गैर कानूनी चीज़ तो उसका परिणाम हम जैसे आम आदमी वगैरह को भी भुगतना पड़ सकता है इसके पहले भी एक सावनर में इस प्रकार की घटना हुई है जो एक्टिवा जिनका सफ़ेद कलर की एक्टिवा थी और काले कलर की एक्टिवा का चालान आया तो ये एक जो यातायात जो पुलिस है उसका कोई गलत रवैया ऐसा कुछ समझ में हाँ जी वो मेरे मित्र थे बोखड़े जी उन्हीं के इस पर आई थी उनकी वाइट व्हाइट कलर की एक्टिवा थी लेकिन जब उन सेम उन्हीं का भी आया जब फोटो देखा तो वो ग्रे कलर की एक्टिवा निकली और ये गलत है ये जब हमने आप आपकी क्या इच्छा है कि वह किस प्रकार से आगे की कार्रवाई हो इस प्रकार का मतलब मेरे ऐसा लगता है कि आर ऑफिस ने यहाँ पे इतना सब आज डिजिटल इंडिया सब हो गया है एक बटन तो पे सभी लक्ष्मीकांत दिवटे दिवटे जी ये जो एक नंबर की गाड़ी के दो दो चार चार गाड़ियाँ जो घूम रही है और किसी की गाड़ी चलाना है और किसी को चलाना आ रहा है इसके ऊपर में आप क्या कहेंगे ये सरासर वो जो गाड़ी मालक के ऊपर अन्याय हो रहा है इसके पहले के सावधान में इसकी पहले भी घटना हो चुकी है ऐसे ऐसे लोगों को मानसिक तकलीफ होती है काम धाम छोड़ के उनको आर टी ओ के चक्कर काटना पड़ता है जिनका कुछ संबंध न रहती हुई भी ऐसे में आर टी ओ आप आर टी ओ एक की जगह एक ही के नंबर के दो नंबर कैसे इशू करते हैं ये भी जाँच का विषय है मैं तो बोलता हूँ आर टी के ऊपर तो कार्रवाई होने को ना होती है आप लोग जो आर टी ओ ने जो नंबर इशू किए है उसकी जाँच करके उस पर कार्रवाई होने को ना थैंक यू